जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो दाई ददा ला सादर प्रणाम करत आज मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन ला स्वागत हे। संगवारी हो, आज मोर शूटिंग हे अउ शूटिंग में का का चीज़ से गुजरे लगथे, वहू चीज़ ला आप मन ला दिखाहूँ। अउ देखात हव आप मन ला कि हमन ह का चीज़ के शूटिंग करत हन, कइसे शूटिंग करत हन। देखो, बहुत चीज़ से गुजरे लगथे। अउ हमन ह बहुत भाई मन ह दम में दे, हमन भाई मन बइठे करा एदे। अउ ओती देखो, अब शूटिंग के बेरा अब चालू हो जाथे, ओदे भाई मन सब हवे। अउ चलो, शूटिंग में का का होथे, तेल दिखात हव आप मन ला। देखो, कइसे हमर भाई मन के शूटिंग चलत हे तरफ। देखो, हमर बब्बा बना हे बेचारा ला। आएगा थोड़ा देर में कि नहीं आएगा, ऐसे टाइप से। देखो, बहुत चीज से गुजरे ल पड़थे संगवारी हो। बात तो सही है। दौड़ना तो चल, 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 चल। हो गए? ओकर बर माइक नहीं रहे हो जी। बाद में बोलिए ना, ले, चलो, चलो। बबलू। अति भाई बैठे उधर। अरे बबलू, कहाँ से रे घिना हुआ? वो दे। अरे बबलू, उठ ना रे। कहाँ बोलिए? अरे बबलू, ऐसे घिना हुआ, तक कहाँ है? देख। अबे तो ते एक डायलॉग ला पूरा बता दे। हाँ, चल, चल। वो तीन बार बोली, "अरे बबलू, अरे बबलू" करके ना। ओकर बाद ते के, अरे, कहाँ गया करके ना। अरे बबलू, कहाँ से रे? इतना बेर उठे नहीं है। जल्दी करो, बेचारा मेरा बात होती है। चल, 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 मैं जमा लूंगा। चलो, चलो, चलो। पहली बार है, लेकिन जमा लूंगा। अच्छा। चल, 3, 2, 1। बबलू! साले कहाँ ठुआ रे? अरे बबलू! साले कहाँ ठुआ? तो साले उठी तो जाना नहीं है रे, हैं? सामान ला लाना नहीं है तोला। देखो, मस्त शूटिंग करत मोर भाई मन। ये बताइए नहीं ना, सीजी हॉटस्टार प्रफुल्ल भाई है ना, आप मन तो जानते हो एला। देखो भाई, कैसे हमर बबलू बेचारा आथे दे। अरे बबलू। आएगा। क्यों रे? साले आगी बारे में लकड़ी नहीं है साले, हम लकड़ी नहीं लाया स्वाद बे। का आएगा? अबे घर में साले आगी बारे पर लकड़ी है नहीं है, लकड़ी लाना नहीं है बे, जा। ओ मोर निपोर नहीं जाएगा। कैसे कैप्चर करत भाई? ले एक बार खुद से कर। हाँ, उसने करही। हाँ। हाँ। ओकर बाद का करूँ? ओकर बाद धरबे साइकिल ला, बैठबे। साइकिल में बैठबे, सीधा ऐसे। थोड़ा चलाना है। चलाहूँ सीधा। हाँ, हाँ। बोलना कुछ नहीं। कुछ नहीं। बोल जय बप्पा। अभी मजा आएगा ना भिड़ू। साथ टंगिया का साइकिल में रखा। अबे अबे साइकिल ला टेढ़ा करना जी। ऐसे। चलो। 3, 2, 1। माइक लगे है सोना? हाँ, लगे है, लगे है। भाई, माइक लगे है? लगे है ना, लगे है, लगे है, मैं लगे है। ये क्या हो गया? ये देखत हो ना भाई, कैसे कैसे माहौल से गुजरे लगथे, बहुत ज्यादा एक्टिंग लगथे। देखो, महू अपन एक ठो कपड़ा पकड़ के आ हूँ, महू कुछ एक्टिंग करना है। देखो मस्त, देखथो महू कैसे एक्टिंग करथो तेला। अउ अभी चलो शूटिंग करबो आगे, तो दिखाऊँ आप मन ला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ये हरे हमर सीजी, सीजी कहाँ रस भाई? हॉटस्टार। सीजी हॉटस्टार प्रफुल्ल भाई, कहाँ के रथो आप मन? मैं हरा भाई सावनी के। अच्छा। अउ वो भाई मन बुलाए है तो अभी शूट वूट करना है करके तो आ हूँ। देख भाई, बहुत ज्यादा एकदम मस्ती मजाक करत हे। अउ भाई के शूटिंग ला देखू। अउ आपके यूट्यूब चैनल के नाम का है? मोर यूट्यूब चैनल के नाम प्रफुल्ल ब्लॉगर करके। अउ मोर चैनल अभी उतना ज्यादा पॉपुलर नहीं है, अभी चालू करे हूँ, करीबन 5-6 महीने हुए हैं। अच्छा। बहुत मजा ही मतलब शूटिंग करे में, है नी? हाँ, शूटिंग पहली बार है भाई, आज तक कभी मैं शूट नहीं करा हूँ। हाँ। और देखता हूँ, कोशिश करत हूँ अच्छा करे के। हाँ, अच्छा ही रही ना भाई आपकी शूटिंग है। ये बड़ी अच्छी बात कही आप। चलो, चलो, चलो सामने। और भाई के चैनल लाइक सब्सक्राइब बिल्कुल करू। हाँ, हॉटस्टार प्रफुल्ल ब्लॉग, प्रफुल्ल ब्लॉग, ब्लॉगर। तो देखो अभी शूटिंग के लिए अमन भाई मन भी है। ये हमारा राहुल भाई, ये पहली ब्लॉग बनात रहिसे, तो कुछ कारणवश बंद कर दी, चालू करी से। और देखो मस्त। अभी आप शूटिंग करके अभी पूरा शूटिंग चलत हे। ये दे, सब भाई मन सकलाय हे करा। ये दे, हमर राहुल भाई एकदम तगड़ा माहौल। देखो। अरे खेत डहर जात हूँ भाई, बाबू लकड़ी बर भेजे हे। अरे कहाँ कति जात हस फिर भी? वो तो जंगल डहर जात हाँ। कौन से जंगल? ये देखा, ये जंगल नहीं देखे हस? हाँ, वहाँ तो मसान रथे बोलथे भैया। का निपोर के मसान रथे जी। अरे यार, मैं देखे हूँ ना वहाँ। चल ना, चल ना, तो वो बैठ ना। अरे मैं मोर निपोर नहीं जाऊँ भैया। अरे आधा आधा मारबो सारे। अरे। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो दोनों के जमही, कबड्डी खेलबो करो। हाँ, हाँ, चल, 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 रख, रख। देखो मस्त माहौल। चल, चलते हुए अच्छा बना। निकल के जंगल, जंगल में जाऊंगा, अभी लकड़ी बनाने का, तो यार लकड़ी बर भेजे, ओकर बाद में दारू भट्टी चल दी, दारू भट्टी तो दारू धर के आके, ये नहीं दारू, वो भी आज पहली बार गए दारू भट्टी। तो एती हमर राहुल भाई ह स्क्रिप्ट लिखे, यही ह स्क्रिप्ट बनाए। और चलो अब आप मन ला जंगल में जाए के बाद जो दिखाबो, ओकर बाद वहाँ शूटिंग के जो दिखाबो। तो बने रहो संगवारी हो, धन्यवाद, जय जोहार। जैसे कि आप मन देखत हो, हमन जंगल में पहुँच गए हन आखिरकार। अउ एती सब मेकअप वेकअप चलत हे तरफ, अउ सब भाई मन एकरा सकलाय हे, देखो बहुत ज़्यादा आए हन, अउ सबके शूटिंग करना हे एकरा। अउ एती देखो मस्त कोयला अउ पाउडर क्रीम व्रीम में सजात हमर हॉट स्टार प्रफुल्ल भाई। अउ देखो कितना मस्त ये हमर डोमेन भाई भी एती सजात हे तरफ, प्रदीप भाई भी काम करत। भाई सब्सक्राइब करो चैनल ला, मोर गांव का लड़का है, छोटे क्रिएटर है भाई ला, बड़े क्रिएटर बनाना है। अब हम मन छोटे रहन भाई, हमरो चैनल ला देख लो यार। सीजी पागल छोरा हरे संगवारी यूट्यूब चैनल एकर। 4 साल बाद पहली बार वीडियो बनात अभी, 4 साल बाद अभी एकदम बंद कर दे रहिसे अपन सीजी पागल छोरा सपोर्ट है यार, वीडियो बना के। देखत रहो, वीडियो बहुत अच्छा आने वाला है। कब चलत हे अउ अभी थोड़ा सीन करे के बाद मिलथन आप मन से। सब मन पूरा यूट्यूबर हरे भाई। अउ एकरो मन के यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब बिल्कुल करो। सीजी पागल छोरा, प्रफुल्ल व्लॉगर, ये मन सब अपन भाई हरे। अउ सब भाई मन आहे, ये सोनी साहेब भाई है हमर हॉट स्टार प्रफुल्ल है। ये देखो एकदम कैसे दिखत भाई है। अउ मसान वसान सब बनात हे, बोलत रहिस माहौल बनाबो करके, अब देखथन का होथे। अउ तो अमन भाई मन भी आहे। अब ये मेन चीज तो एकर रख दे, हल्का टाइप के दे। देखो अब चलो मिलथन फिर सीन में। मन पूरा तैयार हो चुके हैं, तो मेकअप वेकअप कर रहे हैं हमारे समीर भाई, सागर भाई। अमन भाई देखो, तरफ एकदम भूत के रोल करे हमन। देखो मसान वसान बने, ये मतलब जुड़वा मसान बनाए के कोशिश करे हमर राहुल भाई है थी, यही हरे एकदम स्क्रिप्ट लिखे। अउ हमर अमन भाई अब एमे कुछ बॉटल वगैरह हे दे, अउ टंगे वंगे वो दे लकड़ी काठी तेकर बर, अउ सब एकदम सहयोग करत हे हमर भाई मन एदे। अउ ये जंगल में भी पूरा शूटिंग होना है संगवारी हो। अउ ये हरे अभी हमन आहन बोरेंदा जंगल में, अउ बोरेंदा जंगल में पूरा शूटिंग होना है। अउ देखो एकदम पूरा शूटिंग होत हे तरफ, यही जंगल में होना है। अउ बहुत अच्छा लगता है। हाँ, आप मन ला अगर शूटिंग वूटिंग करना रही तो बोरेंदा जंगल में बिल्कुल आओ। ये वीडियो बनाई यहाँ रहते मन संगवारी हो। अउ बहुत ही अच्छा है तरफ देखो। संगवारी हो, अभी मैं भूत वूत तो नहीं बनाऊँ, मोला बोलिस हे मैं नहीं बनाऊँ करके बोल दूँ। अउ खैर अभी मैं कपड़ा वपड़ा पहन रहा हूँ, अउ कुछ थोड़ा सा शूटिंग करना है मोरो, तो देखत रहू व्लॉग में। धन्यवाद, जय जोहार। तो जैसे कि आप मन देखे हो, मोर भाई मन, राहुल भाई मन ह छोटे से शूटिंग रखे रहिस हे, काबर कि ये मन ह चाहत रहिस कि एकर कुछ शूटिंग लाया जाए ऐसे करके। तो बहुत मोला खुशी लगिस, अउ आप मन से बहुत बहुत धन्यवाद भाई राहुल भाई अउ ओकर टीम ला कि मोला शूटिंग में बुलाए गे रहिस हे, तो ओकर लिए मैं आभार हूँ। अउ बता दो संगवारी हो, मोर छोटे से शूटिंग रखे गे रहिस हे, अउ मैं अपन जो ड्रेसअप रहिस ओला निकाल रहा हूँ, अउ जो अपन पहली ड्रेसअप में आ गए हूँ। तो वीडियो में बने रहू संगवारी हो, अउ यही भाव के संग आगे वीडियो ला अउ चल के दिखाऊँ, अउ थोड़ा सा मतलब घर भी जाना है, काम होता है। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।